ए पूजा, उठ बेटी उठ। अरे, तोर तो जगह पाँव नहीं बेटी, मोर दिल में बस गे। काबर तोर असन लइका अउ तोर असन औरत अउ तोर असन नारी ल देखथों ना, त मैं कहिथों, काश ए गांव में तको तोरे असन सती अउ तोरे असन भक्तिन होतिस अउ तोरे असन सोच वाले हो जातिस ना, त हर गांव हमर देश ह बन जातिस। ते चिंता मत कर, मैं कहेंव ना, तोर उजड़े घर ला बनाहूं, मैं एक करके रखहूं। का जाने, आज तोला एमन ह लेग जाही, मैं ह तोला भेज दूहूं, अउ उही दुख ला डबल धरा दिही त का रखे बेटा? ओकर सेती एमन ला समझाना बहुत जरूरी हे। ते चिंता मत कर, एमन ला मैं नी निकालों, ते घर डहन जा। हाँ बाबा। कइसे डोकरी? काय कोतवाल? बहू का कहत हे देखे? डोकरा सुनेस? हाँ कोतवाल। मत निकाल बबा, एमन कहाँ जाही? एमन मोर माँ बाप बरोबर हे। मोर सास ससुर नहीं, मैं एला दाई अउ ददा मानथों, एला मत भेज। अउ उहू म का कहत हे, मैं एमन ला घर ले निकाल दूहूं, त ये गांव के मन का कही? ये दाई ददा बरोबर हे, मत निकाल, अइसे कहत हे। हाँ? देख ओकर सोच ला। अरे मैं एकरे असन ला कथे वो संस्कारी बहू कथे, एकरे असन ला कथे। ओकर माँ बाप के संस्कार, भले बिचारा मन ह पैदा ल दिस, शादी बिहाव करके 1-2 साल के बाद में मन ऊपर चले गे, लेकिन संस्कार ला आज भी दे हे, अपन माँ बाप के संस्कार ला चलात हे। अउ तोर दाई ददा इसने संस्कार दे रिसे? अरे काश तहूं ह बहू ला बेटी समझ के रखते, अउ आज नहीं ते काली भगवान जरूर चिन्ही, ए आशा में रहिते, त कतिक बढ़िया होतिस। लेकिन तोर ऊपर ये सब संस्कार ह नहीं हे, हैं? पर चिंता मत करो, मोर घर में आहो त मोर घर ले कहूंचो नहीं जान देंव, काबर मैं पूजा ल वचन दे हंव। ए डोकरा, आया कोतवाल। एक ठन खुशखबरी हे। का खुशखबरी कोतवाल? तेरे यहाँ बोई बोई आया है यार। ते सियान ना शरीर में कार मजाक करथस, का बोईर वोईर ल गोठियाथस कोतवाल? साले डोकरा। बोई बोई कथों त कहाँ बोईर बोईर कथे। डोकरी ला अउ बोईर ला खा, गुठलू ल दे, चिरौंजी बनाही हो। अरे नहीं जानस, तोर नाती आहे नाती। नाती आहे कोतवाल? त जी। सुनत हस डोकरी? काय वो? हमर पूजा बहू के ना गुड्डू आय कथे, हमन नाती आय कथे वो। आई, मोर नाती ल मैं आँखी में देखहूं त पतियाहूं कोतवाल। हाँ? काबर पतियाबे? तेहा गांव भर में सत्यवती हस। झूठ हम बोल सकथन, ते थोड़े बोल सकथस। तोरे कहीं के डोकरी हे। ए पूजा, कहाँ नानचुक हव? चला रे। जेकर पाथस तेकर बइठ जाथस रे। किचिर किचिर हाँकबे मत, इकरे मुड़ी मन में हाँकबे। ये ले धर। सही में का कोतवाल? त नहीं, मैं मजाक करत हूँ। अई अब्बड़ सुंदर हे वो सियान, हमर कन्हैया बेटा असन हे वो। हाँ, बढ़िया होगे, कन्हैया असन होगे। तोर असन नहीं होय, नहीं झगरहिन हो जातिस। अई सुनत हस डोकरा? हाँ डोकरी। अई हमर नाती हे वो, अउ जियत भर के साथी हे वो। मरबो तहन इही हा हमला दिही खुंद खुंद के माटी वो। अउ मैं जियत रहूं नहीं त खुंद खुंद के माटी मत दे रे, ए मन ला नान नान बोटी बोटी बना के दे कहूं। पर बात अइसन हे वो दाई। हाँ। एकर सट्ठी वट्ठी नहीं मना हन हमन ह। कन्हैया के आत ले इंतजार करबो कहिके। अई बने करे। त ते घर डहन जा, अउ मैं ह ना एक कन पंचायत ले आत हों। ए पूजा। अई हाँ कोतवाल। सुन बेटी, मैं पंचायत डहन जावत हों, ते ये डोकरी डोकरा मन म अच्छा गरम गरम खाना बना दे। हाँ बाबा। साग भात रांध दे, अउ ये मन ला उसनत ले खवा दे। हैं? हाँ बाबा। मैं आवत हों पंचायत डहन ले। या। पाँव परत कोतवाल बबा। खुशी रह, खुशी रह। कते डहन ले आवत हस गा? मोला पूछे बबा? हाँ, हाँ। मैं अपन काम तरफ से आत भाई भिलाई साइड से। भिलाई डहन ले आत हस? हाँ। अरे, त वो डहन पानी बादर अभी गिरत हे कइसे? अभी त नहीं गिरत हे। नहीं गिरत, सब बढ़िया? सब बढ़िया। बढ़िया हे त। ते बता गाँव तीन के हाल चाल ला। हमर डहन तो सब बढ़िया बढ़िया हन। ये दे कार्यक्रम के ये मन आथन, त माई पीला नाचा देखथन ना वो। अच्छा। अउ हमर घर तीन के हाल चाल कोतवाल बबा? तुहर घर तीन? हाँ। वाह, तुहर घर तीन तो एक नंबर रे। गे रेस बैठे ले का दिन? एक दिन गे रेहेंव रे। अच्छा। त एक झन नवा नवा दिखिस, मोला समझ नहीं आइस। समझ नहीं आइस? हाँ। उही ल त नया बना के लाहूं कोतवाल बबा। आय? उही नया बना के लाहूं। नवा बहू कहाय ते उही हरे रे। हाँ। ओहो, बड़ चुक चुक ले बरत हे रे। अच्छा हे ना? ओकर आय ले तोर घर बाबू विकास के रस्ता म चलत हे रे। तोर घर के लाइट के लाइन ला कटवा डरिस बहू ह रे। काबर गा? काबर ओ खुदे बरत त काबर बिजली बिल दुहूं कहिके। कइसे गोठियाथस कोतवाल बबा? वो अपने गोठियात हंव। फैक्ट्री लग गे हे, धुआं निकलत रहय, भक, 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 भक एक दिन तो। हमर घर ले? हव, सानी डहान ले। सानी डहान ले? हाँ। तो तोला भोरहा होगे कोतवाल बबा। कइसे? ओ ना, बाबू बीड़ी पियत रिहिस होही, तेकर धुआं होही गा। चुप रे। तोर बाबू ह बचपना के हमन पहली दूसरी स्कूल में पढ़े हन, ओकर बाद में पंचायत में हमर संग उठना बैठना करत हे। आज तक के बिचारा ल वो राधा सौंफ ला खात नहीं देखे हन, त बीड़ी ल पीही रे। तो चूल्हा के धुआं होही बबा। तुहर घर चूल्हा भी नंदा गे, गैस आगे, तुहर घर के फेस उड़ गे। वाह। काबर तुहर घर वइसने वइसने आदमी हे, हैं? अउ ओकर का नाम हे? काकर? उही बहू के। ओकर नाम ला पूछे? हाँ, हाँ। ओकर नाम तो माया हे कोतवाल बबा। हाँ, तेरे गधा, तोर ले गधा कोन होही गांव के थो? वतिक पन हे बिचारी चुक चुक ले, संस्कार वाले, तेला नानचुक नाम लेथे वो, माया कथे। ओला माया मत कहे कर बेटा। त का कहूँ? महामाया। ओला महामाया का, तोर दाई ददा के इतना सेवा जतन करे हे, इतना खवा हे, इतना पिया हे, भारी मोटा हे ओमन। ते मन सियाना शरीर में काबर इतना खइस होही गा? अरे बताथे तुहर पारा वाले मन हा। हाँ। अनपचक धर लिस कथे। अच्छा। तोर ददा के कर मन ततिक मोट्ठा मोट्ठा होगे कथे, तोर दाई ददा के। का? ए ऊपर चमड़ी मन हा। वाह। डॉक्टर हा सूजी लगाइस कथे रे। सूजी सटक गे कथे। डॉक्टर नी तीरन सकिस कथे। फल तो तोर दाई के बेनी अपन कट कट ले कथे नी, बेनी बांध के तीरे त सूजी निकले हे कथे। कइसे गोठियाथस गा? मैं बने गोठियात हूँ। अउ कस रे? हाँ। मोला सब बात ठीक लगिस। हाँ। अउ पूजा हा? ओकर नाम झन ले मोर कर। अरे दादा रे, पूजा हा बस के हो, ये टूरा के मुड़ी दू ठन हे तइसे आवाज निकले। ओकर नाम मत ले। ये रे, ए कन्हैया। हाँ। कस रे बाबू? हाँ बाबा। अइसे का बात हे कि पूजा के नाम में एकदम गुस्सा हो गे? नहीं जानस पूजा का करे तेला? आहा हा। सही में नहीं जानस कोतवाल बाबा? अरे नहीं जानों दादा, तभे पूछत हों। गांव घर में रह के नहीं जानस गा? अब भाई गांव घर में हव, तब पंचायत में आना हे जाना हे, काकरो घर दुख तकलीफ होगे, बला लेथे, चल देथों जी, तब जानथों। पूजा पूजा कहाथस ना, वो पूजा का करे जानथस? का करे? हमर घर ले 10-10 हजार ला लेके भाग गे। अरे दादा रे, 10 हजार ला धर के भाग गे? हव। ओहो, त वो पैसा धर के गिस तेला देखे हस? नहीं देखे हंव। नहीं देखे हस? नहीं देखे हंव। त कोन बता डरिस? मोर माँ बताइस हे। अउ ते मान तक हो गेस? नहीं, मोर महतारी मोर से झूठ बोलही। नहीं, नहीं, नहीं बोले। तोर दाई सत्यवती हे रे। काबर झूठ बोलही? तोर दाई सत्यवती हे, अउ तोर बाई महामाया होगे, तभे तोर घर ह विकास के रस्ता में रेंगत हे कथों। अउ तोर दाई ददा कहाँ हे पता हे? मोर दाई ददा घर में होही, अउ कहाँ रही? तोर दाई ददा हमर घर हावे। तुंहर घर का करे बर रही? ओमन ला अनपचक धर लिस नी, तहन डॉक्टर खोजत खोजत आए हे। मोला बने असन डॉक्टर बताबे कहे, त मैं डॉक्टर ला बलाहूं कहेंव, त हमर घर रुके हे। अब तोला यकीन नहीं हे, त हमर घर चल भाई। ले चल तो भला। चला, लेके जाबे ओमन ला। ए कन्हैया। हाँ बाबा। इही डहर रहे रा। हाँ। काबर? ओमन मोटा गे हे नहीं, त वो गली डहन जादा नहीं रेंगे रे, गिर गुरा जाबो कहिके। ओमन ला भीतरी में गोंज के रखे हों दूनों झन ला। मैं बलावत हों। ये सुकलिया, अउ ए सुकलू, तुमन तो समोसा खा के बन गए हो फोकलू। काय कोतवाल? इधर आ जा। ते भी आ जा। काय कोतवाल? कैसे? सब सुरता भुला गे कस वो? इतना सेवा जतन करके तुमन ला कोन निकाले रिहिस वो? हमार घर नवा बहू माया। गौकिन, ओकर माँ, ओकर लीला अपरंपार हे महामाया के, है नी? अउ खूब मजा ले हे कथे डोकरा तोला अउ डोकरी ला। एक दिन सुनत रहा, त डोकरी का कहाथे, "डोकरा, डीजे बंद कर दिस का वो बहुआ का?" हाँ, वो डीजे बंद। वाह, ते काबर चिंता करथस डोकरा? वो तो डीजे गाना ल मोला याद आ गे हे। मैं कहूँ तहन ते नाचबे कहाथे। त ले डोकरी ले कहात ना, त डोकरी का कहाथे, "आई कांटा लगा, आई हाय डोकरा, आई यहाँ दे वो, आई वहाँ दे वो, आई यहाँ।" मसक देथों अब। इतना डांस करे हे। ए रे कन्हैया, ए दे, परगट होगे तोर दाई ह। पाँव परत माँ। खुशी रह बेटा। पाँव परत बाबूजी। खुशी रह बेटा। कैसे माँ? ए कोतवाल बबा कहाथे, सही बात हे माँ? आई हाँ बेटा। हाँ बेटा। सही बात हे कन्हैया। वाह माँ वाह। ते अइसे काबर करेस माँ मोर साथ? काबर करे कथस कन्हैया? सब ला नाती नतरा खेलात देखों बेटा, मोरो हाथ म लगे रहय कन्हैया, मोरो नाती नतरा रहतिस ते महूं खेलातेंव कहिके। उही बात ला साफ साफ बता देतेस माँ कि अइसन अइसन बात हे कान्हा कहिके माँ। पैसा ल मिही चोरा लेंव बेटा, अउ बहू ल ओखी लगा के निकाल देंव कन्हैया। वाह माँ वाह। बहू बहू केहेस माँ, देखेस आज ओ बहू हमर घर के का दुर्गति कर दिस माँ। हमर हंसता खेलता परिवार ला पूरा बिखेर के रख दिस माँ। अच्छा होगे, जाता नहीं, नी तोर दाई गहूं पिसवा रतिस अइसे। तेहा तो मोर से इतना बड़े झूठ बोलेस माँ। तेहा तो महतारी अउ बेटा के बीच में एक शब्द रथे विश्वास नाम के, उही ल तोड़ के रख देस माँ। अइसने कदे लइका अपन महतारी ऊपर भरोसा करही माँ, विश्वास करही माँ? तोर असन नालायक बेटा ह विश्वास करही। हाँ, देखो, महतारी के ऊपर विश्वास करना भी जरूरी है, लेकिन महतारी महतारी ऊपर में फरक है। ए महतारी ऊपर काबर विश्वास करना चाहिए? महतारी जब जनम देथे, त अपन गिल्ला म सुत के हमला सुखा म सुताथे। हाँ? ओला कथे महतारी, अउ एला का कथे? कलयुग के महतारी कही, हाँ? एला तो अवतारी कही, हाँ? ये ह ना वो कैकई ल गे गुजरे हे रे, ये वो कैकई ल गे गुजरे हे। माता कैकई ह तको राम लक्ष्मण ला बनवास भेजे हे, त वो पापी राक्षस मन ला मारही, अउ ये हमर देश, हमर दुनिया के उद्धार होही कहिके। अउ ये तोर दाई ह तोर घर ला बोर दिस, तोर घर ला विनाश के रद्दा म रेंग दिस। अइसन के बात ला नी मानना चाहिए, समझे? तहूं गलत करेस, ले पूछ तोर दाई ला। समझे डोकरी? समझ आत हे? हव कोतवाल। जड़ बने तेहा, अउ जड़ बन के खुद पेड़ोरा ल नी संभाल पाए, त जेकर जड़ के ठिकाना नहीं हे, तेकर पेड़ोरा म कोई ठिकाना नहीं रहय। हाँ, कन्हैया। हाँ कोतवाल बबा। चलो बेटा, कोई बात नहीं है, जइसन होगे तइसन होगे, है ना? लेकिन एक कर रुक, चलो तुमन भीतरी जाओ। अभी असली चीज ला नहीं जाने टूरा ह। आय? ये असली चीज ला नहीं जाने। अभी असल ला लान दे, तब नकल पूरा होही। ये पूजा। आई काय बाबा? सुन तो वो, तोर लिए खुशखबरी है। मैं वादा करे रहेंव ना, तोर घर ला एक दिन बना के रहूं कहिके। हाँ बाबा। कन्हैया ला हूँ, अब ओकर तोर सास ससुर से मुलाकात तको करा डरे हूँ, लेकिन तोला हावे के नी जाने। एक काम कर बेटी, एक लोटा पानी धर अउ ओला पानी दे। हाँ बाबा। ए, पानी जी। अरे पूजा, तैं दूर हट जा मोर नजर के सामने से। तेहा तो उही दिन मर गे रहे, जे दिन ले हमर घर ले 10-10 हजार ला लेके भागे रहे। अउ आज तैं मोला पानी देथस, ए पानी म तोर थोथना ल धो। अउ देख सामने म कोन खड़े तेला। मोर माँ बाबूजी तोला बहू नहीं, बेटी समान रखे रहिसे, लेकिन आज तैं ओकर का इज्जत करेस? ओकर विश्वास ला तोड़ के तैं घर से निकल के भाग गेस। वाह रे नारी, तोर जैसे नारी ला चुल्लू भर पानी डूब के मर जाना चाहिए। चुप! मुंह बंद कर। चुल्लू भर पानी में तोर दाई ल डूब के मर जाना चाहिए। अभी देखे हस ना का किहिस तेला, तिही ल कहत हस, हैं? अतकी गलती हो गे, एला बहू ल पहिली नइ बलाय तें ह, तिही ल विश्वास नइ आत तोला। अउ वो भी कोटवार के सामने में धमकात हस। ये कोई खराब लइका रहतिस, ना मोर घर में रखतेंव, ना ये गांव में रहन देतेंव बाबू। अउ कोटवार के मतलब ला का समझथस तें? कोर्ट अने अदालत, वार अने सैनिक, जेला कथे कोटवार। वचन दे रहेंव बेटा, तोर घर ला बनाहूं कहिके। तोर दाई के बात ला सुने हस नहीं? हैं? काकर गलती हे? तोर दाई के गलती हे, तेकर गलती हे? बेवकूफ कहीं के। उठ पूजा, उठ। एमन ला सब संभाल के रखे हों मैं। सुन, आज तोला ना बहुत गर्व होही पूजा बा, तोर लिए खुशखबरी हे। जे कारण से तोर दाई ह निकाले हे बाल बच्चा खातिर, आज तोर बेटा दे हे रे, तोला बेटा दे हे पूजा ह। सही कहत हस कोतवाल बाबा। नहीं, तोर दाई बात बने कथे तहन हम सब झूठ बोलते हैं। कहूँगा कोतवाल बाबा। लाता हूँ अभी मैं। ला। अरे हगरू, तोर दाई गे हे चित खोंदरा, तोर बर लाही पट खोंदरा। तोर डोकरी दाई के नाक ला चाबे रे। ये ले, ये देखे, किस्मत वाले हस ते नहीं हस? हाँ कोतवाल बाबा। अरे, तोर साथ साथ महूँ बहुत बड़ किस्मत वाले हँव बेटा। कइसे बाबा? कइसे कथस? माता रानी के सेवा ल पूजा करिस, ते ये तोर ललना आइस। अउ पूजा के सेवा ल मोर कोतवालिन करिस, मोर कोतवालिन के तको गुड्डू गुड्डी अवइया हे। ये तो बहुत खुशी के बात हे कोतवाल बाबा। हैं? तो ये बेटा, एकर सट्ठी नी मना हन। अच्छा, सट्ठी बचे का? तोर बिगर देखत रहेन जी। ले न त मैं त आ गेंव, सट्ठी ल मनातेन त भाई। मोरो घर डहान के ला त कइसे करबो कथों? ए कोतवाल! ए! तभे तो मोर दिमाग तो बहुत खराब हो गे, पागल नहीं तो। कइसे तोर दिमाग खराब हो गे हे? अरे, एक ठो मोबाइल नहीं रखे यार। आय? मोबाइल नहीं रखे एक ठो। अरे, मोबाइल रखे रहेंव दादा। हाँ। ये कोतवालिन पानी चल दिस। हाँ। वो अतकी जान मोला भात पसाय के रिहिस। अच्छा, अच्छा। घेरी बेरी ट्रोन, ट्रोन, ट्रोन करे। हाँ। दिमाग खराब हो गे, बरत रिहिस चूल्हा म गोंद देंव। अच्छा, अच्छा, अच्छा। सुन ना कोतवाल। रहा ले ले। हाँ। तहन बाद में पसा के देखेंव, मोबाइल ला निकालहूं कहिके। हाँ। आगे भीतरी कोन चोरा के लेगे रहा। अइसे का? आय? अभी ना अस्पताल ले गा, मितानिन ला गा। अस्पताल? हाँ, अस्पताल में मितानिन ह मोला फोन लगाय रहिसे। कोतवालिन ला जी? हाँ, अरे, मितानिन ह फोन लगाय रहिस कोतवाल। का कहत रहिस? का कहत रहिस? कहत रहिस हे, कोतवाल ला बता देबे, ओकर गुड्डू आ गे। मोर गुड्डू? हाँ। अरे, मैं तो पापा हो गया, मैं तो पापा हो गया, मैं तो पापा हो गया। बधाई हो। हैं? बधाई हो गा तो। धन्यवाद। त ये रे। हाँ बाबा। मोला मोर लइका पापा कही, तहन अपन दाई ल मामी कही का? नहीं गा, मम्मी कही। मम्मी कही ना? हाँ, मम्मी कही। मैं सुनथों त मामी कथे का कहत रहेंव। चल त, सट्ठी मनाय बा। अच्छा, सुनत हस कोतवाल बाबा? ओए। तुंहरो घर तो आगे गुड्डू कथे। हाँ। त दाई मन ला आन दे, कोतवालिन मन ला। हाँ, हाँ। मैं घर तरफ जाथों कहत रहेंव। काबर तब तें मोर परिवार ला अपन यहाँ समेट के रखेस कोतवाल बाबा। हाँ, हाँ, हाँ। त मोरो हक बनथे कि दोनों झन के, दोनों लइका के खर्चा ल मैं उठाऊं। बहुत बढ़िया, अच्छा सोच हे बेटा। उही सोचत रहेंव कोतवाल बाबा। काबर, गाँव घर में रहिबे त एक दूसरा के मदद करबे त काम ह आले आल निकल जथे, हाँ, कोनो दुख तकलीफ नहीं हो। दोनों लइका के सट्ठी ला हमरे घर मनातेन कहत रहेंव। चल ले, ठीक हे। हाँ। जब तक मोर कोतवालिन आ जाही, हाँ। मोरो किनिन कानन आ जाही। त मैं घर दिन जात हों, तें माँ बाबू सब ला एक साथ सकेल के ला। मैं हाँ? हाँ। ले तें अगवा के नाश्ता पानी के व्यवस्था लगा। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।